Germantown Multi-Speciality Hospital, Dr. Mir Jawad Zar Khan, National Award winner, Senior Orthopedic Surgeon and Director of Germantown Multi-Speciality Hospital. इनके साथ मोस्ट सीनियर एंड वेल एक्सपीरियंस डॉक्टर की टीम आपकी खिदमत में रहेगी। अस्सलाम वालेकुम नाजरीन, 7H न्यूज सच को रखे आपके आगे। AIMIM नामपल्ली MLA माजिद हुसैन ने इंडिया से सऊदी अरब उम्रा को जाने वाले जायरीन जो एक्सीडेंट का शिकार हो गए और इस हादसे में ये शहीद हो गए थे, शहीद होने वालों के घर वालों को सऊदी अरब ले जाने में AIMIM MLA माजिद हुसैन ने मदद की और इनके साथ ये खुद भी गए और वहां पर जन्नतुल बकी में तदफीन करने का इंतजाम भी कराया। एक MLA होने का यानी कि अवामी नुमाइंदा होने का बहुत ही अच्छा फर्ज निभाया है AIMIM MLA माजिद हुसैन ने। आइए देखते हैं ये रिपोर्ट। जिसमें से कई लोग हमारे नाम पर ही होते थे, जिसमें से एक घर जो मंसूर भाई का घर था, मंसूर भाई का इंतकाल हुआ, उनकी बीवी का इंतकाल हुआ, उनकी सास का इंतकाल हुआ और उनकी मासूम बेटी जो फार्मेसी में हाल ही में एडमिशन ली थी और उसका कॉलेज की फीस भरकर वो लोग जब मदीना मुनव्वरा को मक्के को गए, उमरा करा, मदीना मुनव्वरा को गए, उनको शहादत नसीब हुई। एक घर है जो अंबर मुशीराबाद विद्यानगर के करीब है, एक ही घर के 17 अफराद को शहादत नसीब हुई। वो घर का तो हाल ये है, एक उसमें से एक अशफाक भाई है, उनकी बीवी उनके बच्चे पूरे शहीद हो गए। एक जबूर है, उनके 2 बेटे उसमें, उनकी बीवी और उनके बच्चे उसमें शहीद हो गए। मंसूर भाई की अहलिया, उनकी सास, उनकी बेटी उसमें शहीद हो गए। तलाब कट्टे में 7 लोग उसमें शहीद हो गए। मेहदीपट्टनम में अगर आप लोग बहुत अच्छी तरीके से जानते हैं, या सिराज में जो हिमायतनगर के सामने जिसकी जुल्स की दुकान है, उनके भाई, उनकी भाभी, उनके मासूम 2 बच्चे शहीद हो गए। बड़ा दर्दनाक मंजर था वहां का, मगर अल्लाह ताला ने आप लोगों की दुआ से वहां पे मजलिस इत्तेहाद मुस्लिमीन को ताकत बख्शी। जैसा हमें पता चला, हम फौरी तौर पर ना इधर देंगे ना उधर देंगे, ना ये सोचेंगे कि वो नया मुल्क कैसा होगा। सऊदी रईसी साहब ने हुक्म दिया और आपके वोट की ताकत से जो नामपल्ली हल्के ने आगे बढ़ा था, उनका आपका नुमाइंदे को सऊदी रईसी साहब ने फौरन मदीना मुनव्वरा भेजा। हमारे साथ यहाँ के सरकारी डेलीगेशन भी गया, जिसमें सऊदी रईसी साहब, माइनॉरिटी मिनिस्टर और शकील साहब भी गए। यकीन मानिए अल्लाह की मदद थी, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का करम था। जो काम 60 दिन में हो रहा था वो 7 दिन में हो गया अल्हम्दुलिल्लाह। जो चीज हमें परेशान ये कर रही थी कि कहाँ तब्दील होगी, अल्लाह के शुक्र से पूरे तमाम के तमाम लोगों को जन्नतुल बकी में जगह मिली, तमाम के तमाम शहदाओं को जन्नतुल बकी में जगह मिली। और मैं आपसे कहना चाहता हूँ, जब हम जन्नतुल बकी में थे, मैं आपको बयान नहीं कर सकता, मेरी जिंदगी का सबसे वजनदार दिन होगा, मेरे लिए बहुत बड़ा दिन होगा और तमाम उस दिन जो अफराद थे उनके लिए बड़ा वजनदार दिन था। 40 से ज्यादा शहीद शौहदा वहां पे, उनकी मैयतें वहां पे हो रही थी, रिश्तेदार आने में ही थे। अल्लाह की तरफ से इतने लोग वहां पर आ गए, तकरीबन उतनी मैयतों की तदफीन मुश्किल 20 से 25 मिनट में हो गई, क्योंकि इतनी बड़ी तादाद में लोग आ गए थे। कोई मट्टी दे रहा था, कोई ईंट उठा रहा था, कोई मट्टी दाव रहा था, ये घर जा रहा था। एक अलग जज्बा वहां पे देखना मिला। अल्लाह के शुक्र से पहले जो दिन हर दिन कुछ न कुछ डिले हो रहा था, और अल्लाह की बड़ी मदद हमें मिली, अल्लाह की बड़ी मदद हमें मिली। यकीन मानिए काम अगर कोई नॉर्मल तरीके से भी सऊदी में किसी का इंतकाल होता है, अगर कोई सऊदी में रहते हैं तो मालूम है कि एक उनकी तदफीन का मामला 6 से 7 दिन लगता है, और इतने शौहदाओं की तदफीन अल्लाह की मदद से, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के करम से 6 दिन में मुकम्मल हुई। और इंशाअल्लाह ताला वो तमाम रिश्तेदार जो हमारे साथ गए थे, कल उन्होंने उमरा भी मुकम्मल किया है, आज उनके 2 बजे की फ्लाइट भी है, इंशाअल्लाह वो भी आएंगे। फिर उसके बाद जो भी उनकी कार्रवाई है इंशाअल्लाह वो करेंगे। और ये बात ये भी तय है कि मुमकिन जब ही हो सका जब आप हमारी ताकत में वहां पर जाकर नुमाइंदे की मजलिस जब ही कर सकी कि जब आपकी दुआएं हमारे साथ थी। बेशक हो सकता है मजलिस इत्तेहाद मुस्लिमीन का नुमाइंदा वहां पर जाकर मेहनत किया होगा,
اور یہ برابر یہ بات ہے کہ مجلس اتحاد المسلمین کا ذمہ دار وہاں پر جا کر محنت کیا ہوگا، لوگوں نے اس کو بڑی دعاؤں سے نوازا ہے، اور اس کو نمائندہ بنانے والے کون ہے؟ وہ آپ ہے۔ تو اس دعا میں آپ کا بھی حصہ ہے، اس محنت میں آپ لوگوں کا بھی تعاون ہے۔ جو وہاں پہ ہوا ہے ہم سب کی ایک جھوٹی اور ایک اتحاد کا نتیجہ ہے کہ آج ہم ایک نمائندگی کر سکے، اور کئی ایسے گھرانے جس کے آنسو رک نہیں رہے تھے ان کو پہنچنے میں ہم کامیاب ہو گئے، ان کی ہمت بننے میں آپ اور ہم مل کر کامیاب ہو گئے۔ میری تو بس اللہ سے یہ دعا ہے کہ اللہ تعالیٰ جو بھی عمرے کو حاجیان جاتے ہیں، حج کو حاجیان جاتے ہیں، اللہ ان کی ہم کو اپنے حفظ و امان میں رکھے۔ مگر بڑی خوبصورت موت کی ہے، بڑی خوبصورت موت کی مدینہ منورہ میں، جو مکے سے نکل کر آقا کی زیارت کرنے اور آقا کی محبت کو رکھ کر بس جا رہی تھے مدینہ منورہ کی طرف، جب ایکسیڈنٹ کے ذریعے جل کر وہ شہید ہو گئے۔ اور میرا یہ ایمان ہے، اور یہ بھی مجھے فرمایا گیا ہے، جو ایسے حادثات میں جس کا انتقال ہوتا ہے وہ شہید ہو گئے۔ سو جو شہادت کی موت اور جنت البقیع کی زمین ان کو ملی، کیا خوش نصیب لوگ ہیں، اور ہم بھی خوش نصیب اپنے آپ کو سمجھتے ہیں کہ اللہ تعالیٰ نے ہمیں اس کام کا ایک حصہ بنایا جہاں پہ ہم نے شہیدوں کو خاندان دینے کا موقع ملا، شہیدوں کے گھروں کے آنسو پوچھنے اور ان کے ساتھ ٹھہرنے کا ہمیں موقع ملا۔ یہ اللہ کا بہت بڑا احسان ہے، کرم ہے، اور آپ لوگ کی دعائیں اور تعاون کا نتیجہ۔ ہمت ہمیں ایک بات تو طے ہے، چاہے کوئی بھی کبھی بھی کوئی بھی آئے، کوئی بھی قسم کی بات کرے، ہمیں ایک دوسرے کی ہمت بننا ہے۔ بے شک میں آپ کے کوکھ سے پیدا ہوا بیٹا نہیں ہوں، بے شک میں آپ کے گھر میں پلا بڑا بیٹا نہیں ہوں، اور میں آپ کا وہ بیٹا ہوں جو کلمے کے رشتے سے بنتا ہوں، کبھی میں بھی لا الہ الا Germantown Multi-Speciality Hospital, Dr. Mir Jawad Zar Khan, National Award winner, Senior Orthopedic Surgeon and Director of Germantown Multi-Speciality Hospital. ان کے ساتھ موسٹ سینئر اینڈ ورلڈ ایکسپیرینس ڈاکٹر کی ٹیم آپ کی خدمت میں رہے گی۔ ڈاکٹر واصف اعظم، ڈاکٹر بھاروی چندوری، سینئر کارڈیولوجسٹ اور دیگر اسپیشلسٹ ڈاکٹر کی ٹیم خدمت انجام دے رہی ہے۔ روبوٹک سرجری، ایڈوانس کیتھ لیب، MRI، آپریشن تھیٹر، ICU، 2D الٹرا ساؤنڈ اینڈ پیتھولوجیکل لیبورٹری کی 24 گھنٹے ایمرجنسی سروس کے ساتھ اپنے تمام امراض کا مکمل علاج کروائیے۔ جرمنٹن ملٹی اسپیشلٹی ہاسپٹل، اپوزٹ ٹو پلر نمبر 150، اتاپور، حیدرآباد۔ خبر ہے شہر کی، خبر ہے گاؤں کی، خبر ہے ساری دنیا کی۔ 7H نیوز پسند آئے تو لائک کیجئے، شیئر کیجئے اور سبسکرائب کرنا نہ بھولیں۔ 7H نیوز۔